आरसीबी के बार हालत खराब हो गई। नुआन तो सरो धोखा दे दिले। पहले ई कहीं झूठ बोलता रहे, इनका एनओसी ना मिलल हो जैसे कुछ बदमाशी कइले बने चलते इनका एनओसी हो जा ना मिलल। पहले हेजलवुड बाहर होइले, इनका देह के दर्दे ठीक नहीं होत, काज नहीं का करत रहे। यश दयाल मारे पीट के चक्कर में बाहर में कहल जाता कि पर्सनल रीजन बा इनकर। जौन एगो सब चीज बाचल नु उ एगो बस बाचल भुवनेश्वर कुमार पर, बस भुवनेश्वर कुमार पर सब कुछ बाचल बा। इहे एगो बूढ़ा इहो बुढ़ा गइल बा, 36 साल के भइले। आजकल के जो लइका होत रहे बूढ़ा के रिस्पेक्ट करत बाणे से ना, बड़ी मोली के मार देता ना सही का लोग बड़ी मार मरिया से हमरा लागत है। भुवनेश्वर कुमार के डेथ पावर प्ले के बॉलिंग तो ठीक बा, शुरुआत ओवर में ठीक फेंकता रहे, गेना फेंकता रहे, लेकिन जो सही लास्ट के ओवर में जाते रहे नो इगा बड़ा जाता रहे। पहले ही से देख लेता है कि वाइड ओवर कर फेंके ही क्या के जागो या पीटा होता ना थूर देता ना। तो ए हिसाब से देखो जाता आरसीबी के बॉलिंग यूनिट पूरा कमजोर बा। अब एगो भुवनेश्वर कुमार लोग जो रहेला वो भगवान के भरोसे काम ना देला, ये लोग भुवनेश्वर कुमार के भरोसे काम ना देले बा। अब वो कंडीशन में का बा कि भुवनेश्वर कुमार कितना इफेक्टिव बने, डेथ बॉलिंग के लोग भी बाचले नहीं के। लास्ट एगो रोहन होप नुआन तुषारा, अब वो कहता रहे कि हम फिटे नहीं कि हमरा चोट लग गइल बा, इनका लोग लास्ट में देह में दर्द उखड़ता, लास्ट में धोखे देता लोग, काम ना था के सब धोखे दे लोग आरसीबी के। अब अगर देखल जाए तो इनका लोग के जो मेन जुगाड़ बा, अब जुगाड़ टेक्नोलॉजी पे इनका लोग के काम करे के पड़ी। एगो इनका बड़ी स्पिनर बने सूर्य शर्मा, कि मर्द स्पिनर है कि काहे बुझेबे ना करे, 55 के एवरेज से मार खेले बने लास्ट टाइम, 55 के एवरेज बा इनकर। तो का विकेट लिए का इनका भरोसे आदमी भोज न दिए, ये तो पहले ही कुटा उटा के बाहर हो जाते रहे। तो इनको के चलो कोई दूसरा ऑप्शन नहीं है, इनका के रखेगा तो पड़बे करी, लेकिन जो पेस बॉलिंग बा वो के करी, डेथ ओवर में बॉलिंग के डाली, डेथ ओवर में बॉलिंग डाले खातिर। अब एगो जो नुआन तुषारा बाहर होइले ओकरा चलते जे अंदर आई वही जेकब डफी। नो डाउट जेकब डफी बढ़िया बॉलर बने, टी20 में भी रैंक 1 या रैंक 2 पे चलत हुई है, इनका लास्ट 1-2 साल में परफॉर्मेंस बढ़िया रहल बा। लेकिन एगो और बात भुलाई लिखा जा सकत कि इनकर पावर प्ले में बॉलिंग बढ़िया बा, स्विंग इनकर मूवमेंट बढ़िया बा, डेथ इनको बढ़िया नहीं है, डेथ में इनको बड़ी मारता लोग। तो डेथ ओवर के बॉलिंग जन बा आरसीबी के पास है नहीं है। अगर डेथ ओवर के बॉलिंग अब देखल जाए तो हमें लगता है कि भुवनेश्वर कुमार ली है और रोमियो सैफर्ड मार सकता रहे, जेकब डफी का ऑप्शन नहीं के बाचल। नुआन तुषारा रहन तो यॉर्कर स्पेशलिस्ट रहन, यॉर्कर डाले के जानत रहन, तो उनका डेथ में यूज कइल जा सकत रहे, लेकिन अभी इनका लोग के कोई लौकत नहीं है। एक बने राशिक धर, ई बने जम्मू कश्मीर से, इनकर 2 साल के बैन लग रही है, जो में कुछ घोटाला उटाला करे, कुछ झूठ उठ बोले रहन, इनकर 2 साल के बैनो लग रहे, इनका पर 6 करोड़ रुपये खर्चा भइल बा। तो ई क्या कर ले कि इनका भी यॉर्कर ठीक बा, ई स्लोअर बाउंसर मारे ले। दिल्ली कैपिटल के तरफ से खेलल बने पिछला सीजन 2024 से 2025 कोने एगो सीजन खेलल बने, लेकिन ऐसा नहीं है कि बहुत ज्यादा इंपैक्टफुल इनकर बॉलिंग बा, बॉलिंग ठीक बा, ओकरा खराब नहीं कहल जा सकत। इनका पर आरसीबी दाव भी लगइले बा, तो हो सकता कि प्लेइंग 11 में ई आवस। और ना तो एगो मंगेश यादव बने, उ लेफ्ट हैंड पेसर बने, अगर एगो नाम कमाता रहे, तो एगो नया सनसनी बने, उनको के 5.2 करोड़ में आरसीबी खरीद लेबे, वो आ सकता रहे प्लेइंग 11 में। तो प्लेइंग 11 हमने के अलग देखल जी, लेकिन जो डेथ बॉलिंग के प्रॉब्लम बानू उ दिक्कत बा इनका लोग, जब तक हेजलवुड अवेलेबल नहीं खन हो जाता। अब हेजलवुड के देह के दर्द कहिया ठीक हुई केहू नहीं के जाना। हेजलवुड के साथे अगर हेजलवुड ही है तो इनकर बॉलिंग यूनिट बैलेंस हो जी, अगर हेजलवुड नहीं खन तो इनका लोग बॉलिंग यूनिट बहुत खराब हो जी। कारण भुवनेश्वर कुमार से डेथ बॉलिंग पे भरोसा नहीं कल जा सकता, इनकर स्पीड ड्रॉप हो गई बा। लास्ट 2 सीजन के अगर इनकर डेथ बॉलिंग के रिकॉर्ड देखी जानो तो ओमे जोन 2024 में रहे हुआ 11 या 12 या 13 की इनकर इकोनॉमी रेट रहे, माने 11 प्लस रहे। 2010 में 2025 में इनकर 10 के आसपास इकोनॉमी रहल बा, लेकिन भरोसा वाला बात नहीं है। पहले से प्रेडिक्ट हो जाता रहे, एगो तो स्पीड 130 132 बाचल बा इनका भी, ई ज्यादा कांख के जोरे निखन लगावत, बॉलवा का पटकिए निखन पावत, बुढ़ई ले एज भइल कोनो दिक्कत नहीं। तो आप पहले वाइड लेंथ पे भरोसा करते, वाइड लेंथ यॉर्कर पर मार देता ना सब, कहीं से चढ़ के लेके आज के लगिया चलहाक हो गेल बने सब, ये बूढ़ा आदमी के बुझाते नहीं के मार देता ना सब। तो वो हिसाब से अगर देखल जाए तो सबसे ज्यादा जोर इनके पड़ल भुवनेश्वर कुमार पर, जबकि खुद डेथ ओवर के बॉलिंग के स्पेशलिस्ट नहीं खन। इनका भी जो नया एज के बने मंगेश यादव बने, अगर आवतो बने तो नया लड़का बने, डेथ ओवर में क्वेश्चन बॉलिंग करी वैसे ही मार कुटाई बहुत चलेला, यहाँ के देखा थूर देले से 1-2 ओवर में उनका लाइन लेते बड़ा जी। रोमारियो से फट बने तो लॉटरी वाला उनका हाल बा, कभी चली है कभी ना चली है, कभी एथी ठीक बना तो कभी क्रेडिट कार्ड लेकर रन लुटाए चल जाने, मन से खर्चे करे रन, तो उनको भरोसे आदमी डेथ ओवर बॉलिंग नहीं रख सकत। लेकिन का करे कोई मैच खेल ही के बानू, अब आईपीएल में आगे में तो खेले के तो पड़बे न करी, तो खेली लोग, उसे कोनो दिक्कत नहीं है। लेकिन समस्या बस ये होता है कि लोग तनी मिनी इनका लोग के गेम फंस गई।